20 रुपया किलो बड़े तनी पेड़ पकड़ तुरल हवे आम हो हां जी अरे हला तो पेड़ बरोगे तो ले ले जा दी मन की पैसा 20 रुपया के 1 किलो ली तो का खजाना कर भरे के नहीं अम्मा जी ना जे तो चल ना बाकी 1 रुपया को बहानी ना करैनी लगा दे बुझे गेटा तो हम ले जी ना तो लूटी के खाला बिया तक तूरी के हां अबे बिना मेहमान नहीं के लगेला चलिए रो के घर कहां बजी चली बुझा तक रो एकदम छिनारे बने केहू लौकते नहीं के और कम खिलाओ तो से कोई केहू बाजी तबे आम लई का जाने केहू नहीं खेलो तो केहू कही तो बेच देती एगो तो इतना दूर से आ गई नहीं 5-6 किलोमीटर से केहू बाजी आम लई बा केहू नहीं खेतम आम ले दीदी ए आम बेचे किलो तक अरे आम बेचता रू हाँ जी तू ले आने रखो ना कैसे देता रू अरे वो लंगड़ा बीजू मैम हां काटर को पकड़ बटे देखी कितना नीमन बा सुगर बा देख तनी हई कितना लंबा बा आ ई कोन जरूरी नहीं खाली खाबे करबा चारो डाला बहुत लोग खरीद के ले गइल हवे आ तो कैसे देता रू 30 रुपया भाई हाई छोटका 30 रुपए अरे वो तो महंगा लगता जी यार तो महंगा नहीं के 50 रुपए किलो का बेचनी चुप जा बाबू बाजार में मिले तो 50 रुपए का तो पाता हाई ले नहीं 10 रुपए किलो का था 10 रुपए किलो हां पाकल बेटा मत तने नहीं कहां पाकल बोलिए एको आम पाकल बा हां कहत नहीं ले हई देबू 5 रुपए नहीं बढ़ा दी 2-4 रुपया अधिक के मान ले कि बढ़ा दी 2-4 रुपए 10 के कहते पर हम 5 के कहते तक कौन खराब कर देली अच्छा चली हई बोल 15 रुपए देबू तो दे देती तो अचार डाल देती हम ना मजी इतना देखी अब लूट के नहीं न लेके आवा ए सुना ना दे 15 रुपए आखिर लेके घुमबे करू गांव में छोड़े नहीं खेले लोग तो हम का करब करे लगल नौटंकी लोग ऐसे बोल अरे बेचे के नहीं बेचे नहीं कोई ना हो घूमे जुड़गा आओ अच्छा ले लिए किलो हम करब हुआ मावा के दमवा है करे कर बड़का 30 रुपया तो कौन ढेर महंगा बा बताई हम खरीद के पेड़ 15 रुपए देबू नहीं अब सीधे आधा घटा दिए नहीं एक दे दी 25 रुपया का करब 25 रुपए तब रहेगा हई वो तो 10 रुपया देबू 15 रुपए हुआ ना मां ना छोड़ी दे का कहत हूं तू छोड़ घूमे जुड़गा घूमे ना अरे मन इतना महंगा बा सारी पानी तनी हमके 5 रुपया 2 रुपया बेचे वाला बढ़ा ना दे तो घर जा ना देबू तो ले जा तो वो फ्री में उठा के बस सोना ले बड़ू जैसे लगत तू कम ना कर देखिए हमने के सब खरीदी के बाद तो सोना में बेटा समझी की ठीक बाजे हां तहरे कहले होले का और जोन कहला तो नहीं एती में बेचला का बाम ना देबू ना जी आज के बाद और मते महला में बेचे अरे ये ना कि मन रोक द्वारा पर रोडा धके तो हम देबे न करब रोडा धके जेबे न करम बुझा तक ई करे भाव में बेचाई हमने तो दी मम्मी जी 20 रुपया भी चाहता क्यों बोलते नहीं कर हम बोले वाली हैं आम ले लीजिए जी आम ले दीदी ए अमाली अरे हेने आवा हेने आम लई हां जी आम ले देखिए आई ई कैसन आम ले ले बाड़ू हो देख ली रे के सामने ना बटे देख ली मलदा हवा बिजुआ हटे हटे बानू ले आई देख ली छुके के अरे हां होई तो बड़का लंगड़ा आम ले ले जी बाबूजी हां आम लेनी लेबे ही खाते नु हम बोलौनी है तो कितना ले ली होई कैसन आम हो उ चटनी बनावेला हम हां मतलब तनी उ तनी बोड़ होइबे कि लइका कुल टूट देला त काचे पेड़ा पर से अच्छा काचे तई काचा हो लेके बाजार में घुमत रह अरे हां जकर मन करिए चार डालिए जकर मन करी चटनी बना के खाई अच्छा कोई कितने दे दी ले हां लेबे खातिर ना बोलौले बानी कि का तारा के मजाक करे के बोले हैं कितने कैसे बा पहले भौआ बतावो हाई बा 50 रुपया छोटका बा 25 रुपया ओई देखो कोई 50 रुपया ओई हो त ई आम ना हो जी माटी हवे नहीं हम काहे तो कह दे जो कदी कही त हां जोखी हो पहले देख लेबे दो
देख ली हां हाँ, सामान हाँ, लेते हैं तो देखिएगा नहीं। हाँ बिना देखले सामान कैसे लिहल जाला एगो तो इतना गर्मी नहीं होता कि का बता देख जी। हां गर्मी तो होखबे करी ढेर मत दबाव न तो हमरा हाँ। बेचे के ना बाकी ना अरे, ली। देखो तनी कि आधार से हो गइल के पूरा पाक गइल बा। एगो बात बतावो बोली आम तली आइले बाड़ू सिलफरो लियल बाड़ू अब बाबूजी रो के आंख एक सामान न बना देखती सिर्फ लेती तो हां खाली आमे बेचलू हां घरवा उरबा सब्जी हरियर तो समा के बेची ना। अच्छा शाम के ई बेचलू पानी के बगल का कहतनी सिर्फ सिलफल हाँ तारा गर्मी लागत है ना अरे हाँ जी हमरा गर्मी बर्दाश्त ना होला का करी। तो गर्मी लागत है तो चलो पोलनिया में ये बाबूजी हमरा बेचे के बाकी हवा खाए के बा अरे तो है हाथा ना गर्मिया में हवा खाए तो लेना का देना पड़ जाई। का देना पड़ जाई। अरे आदमी नु आउ तू तनी पोलनिया में ठल के जी ले ली का करो जाई हम। अरे तारा गर्मी लागत है हां चलो पोलनिया में एसी लागल बा पोलानिया में हाँ मिजाज ठंडा आ जाई। आइए का करी ले कि ना ले के जाई हम। का अरे रुको भाई रुको आमवा तनटा चेक कली हमारा लेबे के ना रही तो हमरा मान घून लगल बा जी। घूम के कहता आम में घूम न लागेला तोहरो बुझाते नहीं थे रो ऐसे बतियाओ तनी बा ना ले तो छोड़ी हटाई का जइबू का तो ना जे जी हमारी ये रोजी रोटी बढ़ता ओई देखो हम का कहतनी बोली कैसे देबू कैसे हम देबही खातिर तारे के रो कहनी है कि 50 रुपया बा छोटका 25 रुपया बा त ले वो लेते देखी देते नहीं। हां अरे पहले देख आई में 2-4 रुपया कम कर देई। हाँ। एके हाली दोगी ना तो एकर दाम कह दियल छोड़ी लगा के ले तो मन लेकिन कुछ दिया ले तो अब दूसरा से ना पछतानी ना तो फिर सोचब एक बार अब चला नहीं हम कैसा कैसा लोग का मुंह देख के पड़ जाता है मेहरा भी मिल लिया वो पैसनदार है तो वो लगा। अरे सुनो आ जा आम ले जी एकदम मीठा मीठा आम बटे इनकर मीठा आम धइल बा